सभी दर्शक एवं श्रद्धालु से निवेदन है कि कतका मस्त दिखत नजारा हे। एक लाइन से आएंगे, एक लाइन से जाएंगे। आप सभी से निवेदन एवं प्रार्थना है, प्रार्थना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमन फिर से आ गे संगवारी हो, हमन तालाब में बाबा जी के दर्शन करे बर। अउ संगवारी हो, आज भारी मात्रा में भीड़ हे संगवारी हो। अभी सवेरे नहीं हुए संगवारी हो, लगभग 5:30 होए हवय। अउ देखो संगवारी हो, भीड़ ला देखो, ये दे बहुत ज्यादा भीड़ हवय। अउ आज हरे संगवारी हो सोमवार, त सोमवार के बहुत ज्यादा मात्रा में भीड़ हे संगवारी हो। देखा संगवारी हो, अतका ठंडा में नहात हवय संगवारी हो। अब संगवारी हो, मतलब 2 बजे के पहुंच गे हवन, 2 बजे के पहुंच गे ना, फिर हमन रुके रहे संगवारी हो। ऐसे तैसे करके 5:30 हो गे, फिर हमन तालाब के पास धीरे धीरे रेंगत रेंगत आ गे, 5:30 तक ला पहुंच गे। फिर देखात हव संगवारी हो, पीछे के नजारा कतका भीड़ हे तेला। अउ आज सोमवार के दिन भक्तजन मन बहुत भारी मात्रा में यहाँ पर उपस्थित हवे तेला। ये देखा संगवारी हो, अभी सूर्य देवता घलो अभी नहीं निकले, वो दे। अउ भक्तजन मन पूरा निकल गे तेला। पुलिस कंट्रोल रूम के पास जाकर मिले। बहुत ज्यादा सनीन दाई ल देख, बिचारी आवत हवय। ये दे। कइसन भीड़ संगवारी हो कि रेंगत नहीं बनत हे, अतका भीड़ हे। देखा, बहुत खतरनाक भीड़ हे संगवारी हो। ये देखो। जाओ, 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 जाओ। बाहर देख तो संगवारी, पूरा बैग, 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 बैग मुड़ी में बोहे बोहे पूरा रेंगत हवे वो दे। अउ फिसलन बहुत ज्यादा हे संगवारी हो, ये दे, ये दे, जो कि मैं हा यहाँ देखा संगवारी हो, अभी सवेरे नहीं हुए, अउ नहाए चालू। ये देखा। देखा संगवारी हो, श्रद्धा अतका हे सोमवार के दिन बाबा जी के कि कुछ भी नहीं, बस नहाना है, मतलब स्नान करना है, मतलब करना है। ये दे, ये देखा संगवारी हो, ये देखा। अच्छी होती बाबा, होती, होती। कतका झन नहात देखत हव जी। हाँ, ये वाला पचरी पूरा भीड़ हे संगवारी हो, मतलब चारों कोती बहुत ज्यादा भीड़ हे अभी भी। ये भी। अकेला नहीं बोल, खींचा है आदमी। घटा थोड़ा बहुत। पचरी कुचिल जाल के देन का। संगवारी हो, देखा त अभी से कइसन भीड़ हे, जब सूर्य देवता नहीं निकले अभी। ये दे, नहा नहा के निकलत हे। ये देखा। आप साइड हो जाओ, साउंड सिस्टम के पास साइड हो जाइए। आहा, देखो, इतना ज्यादा भीड़ हे। नारियल मन ला देखा संगवारी हो, काबर कि अंधेरा हे तो उतना ज्यादा क्लीन नहीं आते वीडियो ह। ये तरफ जोत जलात संगवारी हो अपन। आप सभी दर्शक एवं श्रद्धालु से निवेदन है कि कतका मस्त दिखत नजारा हे। एक लाइन से आएंगे, एक लाइन से जाएंगे। आप सभी से निवेदन एवं प्रार्थना है, सूचना, सूचना, सूचना। और तालाब के किनारे से मिट्टी पूरा तालाब के तीरे तीर संगवारी हो, लाइट के व्यवस्था करे के कारण मस्त अंजोर अंजोर हवय। जाली जो नेट लगा है, उससे छेड़छाड़ नहीं करेंगे। आप सभी से निवेदन है कि जाली से छेड़छाड़ नहीं करेंगे। अउ देखा संगवारी हो, नहवइया नहात हे मन ला। आप सभी से अनुरोध है, प्रार्थना है। ये देखा। लगवा दे, लगवा दे। संगवारी हो, दिन में रहितिस, उजाला रहितिस त मजा आ जातिस संगवारी हो, काबर कि ठंडा अतका ज्यादा हे, तो भी अतका ज्यादा हे। संगवारी हो, ठंडा म कइसे नहात रहत हो, भगवान ला सुमरत हो, नहा संगवारी से जा। अपन घासीदास बाबा ला। ये देखा। नाइट हवे संगवारी हो, अभी भी पूरी तरह से सुबह नहीं होय अउ पूरा नहात हवे आज, काबर के सोमवार हे संगवारी हो। आज लाखों में ज्यादा भक्त मन आथे अउ आए भी संगवारी हो, अभी तो शुरुआत हे, तो पूरा दिन बचे हवे। ये देखो, तो नारियल मन ला देखो संगवारी हो, कितना मात्रा में नारियल, नारियल पूरा। ये देखो, बहुत ज्यादा मात्रा में हवे नारियल मन पूरा। ये तरफ घलो देखो, अतका ज्यादा मात्रा में भीड़ हे तेला। ये देख। सूर्य देव तो संगवारी लाल लाल दिखत, लेकिन अभी निकले नहीं हे। ये देखा, बस कुछ पल के इंतजार हे, ओकर बाद निकल जाही। निकलत नहीं बनत संगवारी हो, झिक झिक के देख ला, काबर कि ये संगवारी हो, चढ़े उतरे के जगह ही ठीक नहीं हे, फिर भी से इंसान मन हा जगह नहीं बनत तो कोनो सल चढ़त हे, कोनो सल उतरत हे, देखो ना। ये रे। बात वही हरे। ये रे। ये देखा हे, ये भैया नहा डरिस, ठंडा ठंडा स्नान कर डरिस। अब थोड़ा थोड़ा वो उजाला होत जात संगवारी हो, लेकिन अभी भी ठंडा बरकरार रही, काबर कि जब तक धूप नहीं पड़ही तब तक तो संगवारी हो ठंड लगबे करथे, जानत हव आप मन ह। ये पानी से डर लगथे बहुत ज्यादा, ठंडा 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 ज्यादा हे संगवारी हो। का कथे, सवेरे सवेरे के बेरा शीत बरसत रहिथे, ते कारण अउ ज्यादा ठंडा रहिथे। अउ अतका में देखा कि सब झन स्नान करे बर आगे हवय तेला, ये दे। देखा, बहुत ताबड़तोड़ भीड़ हे संगवारी हो। अउ नहाए मन ला देखा संगवारी हो, कइसन मात्रा में नहावत तेला। ये दे। ये दे। ये देखा संगवारी हो। ये तरफ घलो हवय। ये देख के लाइट बंद हो गई संगवारी हो। ये देखा। तो मोला ठंडा लगत संगवारी हो, कइसे नहाहूँ तइसे लगत हवय। काबर के आए बर तो आगे एकदम सुबेरे सुबेरे ला ये तालाब के पास में बेचारा फिसल गिस संगवारी हो। ये देखो कइसन चुगरी मारत हे। बाहर डुबका संगवारी हो, देखा था। तो संगवारी हो, अतका ठंडा में मैं तो देख ले, कान ला बांधे रहे संगवारी हो, स्वेटर भी पहने हो, कंबल भी पहन धरे हवा, ओढ़े भी हवा, अउ मोला काबर के अब्बड़ ठंडा लगत हवय, त मैं निकाले भी नहीं आ। अउ इंसान मन के कइसे नहा डरही संगवारी हो, अतका ठंडा में तेला कहिथव। देखा संगवारी हो, भीड़ भी हे दे, बहुत ज्यादा मात्रा में भीड़ हवय, तो सब झन नहाए बर आए हवय। अउ आज काबर के सोमवार हे संगवारी हो, भारी मात्रा में, ज्यादा ही मात्रा में संगवारी हो भीड़ हवय। ये देखा, अब मोला ठंडा लगत संगवारी हो, काबर कि नाइट से ही आदमी मन आके चालू हो गए बस, सोमवार के कारण। तो संगवारी हो, अब सीधा मिलथन हमर नेक्स्ट ब्लॉग में, काबर कि ठंडा बहुत ज्यादा हे अउ सूर्य देवता ल पहले देख लेथन, ओकर बाद स्नान करबो, बाबा जी के दर्शन करबो। तो संगवारी हो, मैं दुलार बनाए मिल रहूँ, अब मिलथन हमर सीधा नेक्स्ट ब्लॉग में। अभी के लिए जय सतनाम।